सिंधु माथरी जे सभ्यता ते जदीद तहक़ीक़ जे हवाले सां आउं रुख सिंधी आवाज़ सां मुखातिब आहियां। अॼु पाण सिंधु सभ्यता जे वणजार की वाट ते हिकु अहम माग अली मुराद बाबति ॻाल्हि ॿोल कंदासीं। अली मुराद जा क़दीम आसार दादू शहर खां 20 मीलनि जे मुफ़ासिले ते ॾखण तरफ़ मिलिया आहिनि। क़दीम आसारनि जे माहिर NG मजमदार 1928 खां 1931 ताईं चोख चकास करे हिन इलाइक़े में अली मुराद माग सां गॾु लोहरी ऐं गाज़ी शाह वटि पिणु कुट वारे ज़माने ब्रांज़े जे वसंदियुनि जा आसार ॻोल्हे हथ कया। ही मिड़ई वसंदियूं उन दौर जे क़दीम वणजारकी वाट ते आहिनि जेका वाट कोहिस्तान मंझां ॾखण तरफ़ हलंदे मंछुर ढंढ खां 70 खनि मील परते उन हंध ताईं वञे थी जिते नए बारान मैदान में दाख़िल थिए थी। NG मजमदार खे इन वाट सां 12 खां 15 मीलनि जी विथीअ ते क़दीम लोकनि जूं मंज़िलगाहूं मिलियूं आहिनि। इहे मिड़ई मंज़िलगाहूं पाणीअ जे चश्मनि ऐं नयुनि जे वहकरनि जे वेझो मिलियूं आहिनि। अली मुराद जा क़दीम आसार हिकु वारियासे मैदान में दड़े जे सूरत में ठाहिया आहिनि जितां NG मजमदार खे उन दौर जे हिकु खूह जा आसार पिणु मिलिया आहिनि। दड़े जी खोटाई बाबति हिकु कोट मिलियो जंहिंजी ड्रेग ऐं वेकर 250 वाल आहे। कोट जे ओसारीअ में 2 फुट ड्रिघा ऐं 1 फुट वेकरो ऐं 5 फुट थुल्हा पत्थर कमांदा विया आहिनि। कोट जो दरवाज़ो ॾखण तरफ़ आहे। कोट जे अंदरि हिकु खूह ऐं कुझु घरनि जा निशान बि मिलिया आहिनि। अली मुराद वटि मिलियल कोट बाबति ST लैम्बर्ट चवे थो त अली मुराद वारनि इहो कोट पंहिंजे बचाव लाइ ठाहियो हूंदो छो जो अली मुराद जे मुंहं में फूसी लक वटि बलोचिस्तान ऐं सिंध जे विच में हिकु मुख्य वाट आहे। उन करे इहा ॻाल्हि यकीनी आहे त इहो कोट उते जे बाशिंदनि पंहिंजे बचा लाइ ठाहियो हुजे त जीअं लक खां ईंदड़ हमले आवारनि खां बचाव करे सघिजे। हितां मिलियल ठेकराट जे ॻाढ़ी सतह ते कारनि चिटनि सां चिटसाली थियल आहे। हिन दड़े मां मिलंदड़ बाक़ियात हूबहू हड़ापा मां मिलंदड़ बाक़ियात जहिड़ी आहे। जीअं पिपर जे पननि जे निशाननि वारा मिटीअ जा थांव, पकल मिटीअ जा ठहियल ॾांदनि जा पुतला, पत्थर जा चाकू, कुट या ट्रामे जे पीठल पासनि वारी कुहाड़ी ऐं अकीक जा बणिया। इहे सभु मिलियल शयूं हिन बस्तीअ जो हड़ापा ऐं मुंहं जे दड़े जे रहवासनि सां घाटो तहज़ीबी वास्तो ॾेखारनि थियूं। माहिरनि हिन बस्ती खे सिंधु माथरी जी शहरी तमंदुनि जी हिकु अहम बस्ती करार ॾिनो आहे जेका कुट वारे दौर जी हिकु वॾी आबादी हुई। हिन अहम माग ते बि वधीक खोटराई कराई वञे त अञा वधीक राज़ पधरा थींदा। महिरबानी।